एक साई जाए प्रोग्राम रिकॉर्ड भी है 9वीं तारीख है 4वीं महीना है और 2024 नवा प्रोग्राम रिकॉर्ड भी है। नई बुलबुल फरमाइश है हबीब गुल दाड़ू अशद भैया फरमाइश है बहादुर जियानी फरमाइश है मूसा जियानी फरमाइश है यासिन दर्जी स्पेशल फरमाइश है तमाम ही दोस्तानी संतानी सुनोफानी कुलानी फरमाइश है। राजे यारा वर्षकने ईदा कोनो भजिया गुमा सजना वर्षकने वावे सांवल ईद मनाए ब्यावे सांवल वांगाई दे ब्यावे सांवल वावे सांवल वावे सांवल वावे सांवल वांगाई दे ब्यावे सांवल वांगाई दे ब्यावे सांवल। से ले गए कुल जियाना लोग सूटे धोखा जाना तर से ले गए कुल जियाना दस्ता मिया लावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल। भजिया निंदा खना माईदा यारा गिलदा खना माईदा भजिया निंदा खना माईदा रोख थवे मई महावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल रोख कवे मई महावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल। संगती थई राख्याला ईदा यार
सांवल ईद मनागे ब्यावे सांवल जीने जिंदा सावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल सागर अरीजे जोर न चली अर्थ खाए दिल का तसल्ली सागर अरीजे जोर न चली सागर अरीजे जोर न चली अर्थ खाए दिल का तसल्ली ना ए मिन्नता लावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल वावे सांवल